आता ZP इलेक्शनाक आमी एक शॉर्ट लिस्टेड आमच्या साऊथ गोवा आमी थोडे कॅन्डिडेट आमी एक वेचून काडल्या आणि हे कॅन्डिडेट हे सर्टन हितून ZP हितून सर्टन कॅन्डिडेट आमचे आसतले आणि असले कॅन्डिडेट आमच्या बरोबर आहा जे लोकां बरोबर रावन काम केला लोक तांकां वळखता आणि ते सदांच लोकांच्या बरोबर सोशल वर्क काम करपाक ते आयज तांच्या बरोबर आसा. ह्या हेजेर आमकां कितलो सपोर्ट आहा आणि कितलो लोक आमच्या बरोबर आहा तो ह्या इलेक्शन जावन पळयतलो. लोकसभा निवडणुके वेळार काँग्रेस आमचे कडेन आयिल्ली मात हे खेपे आमकां कुशीक कित्याक दवरल्या असो प्रश्न एनसीपीच्या वांगड्यांनी केला. तेन्ना आमी तुमी सगळे आमी एकठांय जाले आणि हांवें त्यांच्या काँग्रेसाच्या ऑब्झर्वरा कडेन म्हणलेले तुमी ह्या लोकसभा इलेक्शनात सगळे यूज करता बराबर रावता जेन्ना लोकसभा इलेक्शन जाले तुमी एक टिश्यू कसो भायर उडयता. 28 मिटिंग झाली 3 पार्टात फक्त त्यांच्यानी मागले कोण आरजी गोवा फॉरवर्ड आणि काँग्रेस एकटे आयले आणि दे वॉन्ट टू जस्ट निग्लेक्ट एनसीपी. One election after the Lok Sabha, only one election, that was also by-election in Banauli constituency. All the parties, the Congress leaders had come to Banauli constituency. And now when it is a time for a general ZP election, why is the Congress party? Where is the Congress party? This is my question to Congress party. प्रुडंटा खातीर सगुण गावडे.